मेरे साथियों, ये जो मंच है, प्रियंका जी ने कहा कि सब जिला के छपरा, लेकिन हम ये कहते नहीं कि 90% प्रोग्राम गोलू राजा के अगर परिवार और जीविका चल सकता, चाहे आज तक चलत आइल बा, तो छपरा सिवान गोपालगंज से ही चलत आइल बा, तो हमारे खातिर कोनो जिला बाटल नहीं। और आज दिन में प्रमोद भैया परेशान हो गई कि गोलू बाबा बबीता के पोस्टर ला गई, तो हम बबीता के कहनी जे बबीता जी कलाकार दू किस्म के होले छोटे बाबा। एगो कलाकार होले रितिका जी जेकरा खाली पैसा से काम बा, लेकिन हम खुद जीवन में अनुभव होले बानी कि अकाउंट में केहू पैसा 1 करोड़ रखले होके कलाकार ऊ केहू ना देखे, जही अपना पर दुख पड़ी तो प्रमोदे भैया नियन बड़ भाई साथ दी हैं, तो जीवन में भाई कमाई जरूरी है कलाकार खातिर। तो हम अभी चाहती तो नंबर हमरे रहे, बाकी आज हम यह मंच के कलाकार के रूप में ना जानी, यह मंच के अपन घर के रूप में जाने आ नौजवान भाई बड़ी श्रद्धा से आवेले। एक बार के हुआ जाला कलाकार तो दूसर का बार भीड़ ना होला उतना, तनी भैया को दिले उले कम के फ्रेश बनाओ ना। हेलो हेलो, बेस उस कम के होमिंग कम करो, सब नु कहे में आई। एक बार जे केहू कलाकार आ जाला तो आदमी कहले कि चलो गोलू राजा आवता, लेकिन हम दूसरा तीसरा बार आई बनी। आज भी लाखों के संख्या में लोग जुटल बा, तो यह में विशेष भूमिका चाहो जे आज के मंच पर रौरा निभाई। हम तो ये बनी प्रमोद भैया के मन रहे कि एक बाद गोलू बाबू ही हन, अदिति आव है ने। अदिति भी आज के इनकर पोस्टर पर नाम नहीं खे, लेकिन उसे घबराइल और दुखित ना हो जाला जेकर पोस्टर पर नाम ना होला, वो मंच के सबसे मुख्य कलाकार और मुख्य अतिथि होला। तारदू को भजन ना तो बहुत लोग चाहे ना जे हमार नाम होइए नहीं हम का करे जाए, उसे ना घबराई जाला। तू आज के मुख्य अतिथि कलाकार में आई बड़ू प्रमोद भैया खातिर। तो बबीता जी गई हन, रितिका जी बहुत सुंदर कलाकार, ताहर गाना हो प्रिया, बैठ जाओ बैठ जा प्रिया जी बैठ जा। ना तो हम तो एगो गाना खाली गा दी तो मैं नौजवान खुश हो जाएंगे कि बजवा ले ले बजनिया हो रोए रोवे रोवे डोलिया ले ले का वाह वाह दर्द ले ले अरे हो मोरो जनुआ जाली ससुरा। हाय हाय हाय, जब हम फर्स्ट बार यही अतिथि के संग आई रहने मंच पर, हाँ जी, ये मंच हमारा खातिर बड़ी महत्वपूर्ण मंच बा प्रमोद भैया। बहुत बहुत 160 रुपया चुन्नू सिंह जी जब पहला बार आई रहनी, हाँ हाँ, तो घरी मोट रहनी, तब का पियर कुर्ता पहन के आई रहनी। हाँ जी, ये राजन भैया के टीम, हाँ हाँ, वो घड़ी भी गाना हमारे वायरल वही घड़ी भई रहे। कौन ए सनमई करम तारो वाह लागे खानदानी तो हम आज हमारे कुछ योगदान नहीं के ना, सरस्वती की कृपा, हमारे महाराज जी के आशीर्वाद जय हो। तो हम बबीता जी से आग्रह करो और श्रोता के भी हम धन्यवाद दे। हाँ जी, हो गई वाह कि आज के मंच पर रौरा सब इतना देरी भजन सुनने बनी। हाँ जी,
तो हम कलाकार से तो ना कह सकी ना बाकी श्रोता भगवान अपने खाती एक बार जोरदार ताली रो सब बजाए। क्या बात है। जय तब हो। हम बबीता जी से आग्रह करब कि भजन 1:15 में खत्म भइल बा। अब लोकगीत हुई लेकिन वो व्यास गति के देखते हुए ही हुई ताकि काल भइले कथा भी हुई डांस भी हुई कोनो काम खराब ना होला लेकिन हमने के मंच के मर्यादा देखते हुए काम करे के बाद चलिए बबीता जी। हेलो हेलो लेवल उठा खाली बस। वाह वाह कि पिया भैला गुलारी के हो जिया हम तनी तहरा जरे खड़ा हो जातनी से कि तनी तोहरो मनवा लाग जाई हमारा भैयों के मनवा लाग जाई। सही में कितना हमारा आपन साउंड होई आखिर भाई कि छोड़ी गवना हरी में हरिया वाह ई बात के कहता है के कहता है के कहता मान के रउआ हमर मर्द बानी देखी देखी पहाड़ा में बस गइल बा बाहर मत जाइए बताइए बबीता को छोड़ कर रउआ अगर चल जाए तो कोई बबीता को पूछी बताइए। तार बबीता भाग बके चुरकी वाला मरद मिलल बा। अभिनव यादव जी पटना के निवासी बने। छोटे बाबा पूछिए जाते बाड़ बहराए से मारे लगो वही गीत पर मतलब बताओ कहीं भाव हो अरे कवनी सवतिया अरे मोरले बमोतिया अपना गुजरिया के कोई लत भूल आई लव यू जानू कि सुनी सुनीला गेला से जरिया अच्छा मेहरारू लेखा कह काहे लइका लेखा कह मैं लोग को पुका फाड़ के चापुर गुरु ए राजा जी बोलो ए राजा जी का हो कि सुनी सुनीला गेला से जरिया बैठ जाए दादा जी बैठ जाए। लोट जा कि पिया भैया गुलार के हो फूल छोड़ी गई हरि में हरिया पिया भइले गुलार के हो फूल छोड़ी गमन हरि में हरिया कवन सवतिया हरले में मतिया कवन सवतिया हरले में मतिया अपना गुजरिया के गइलो तू याद ठीक आ जा। ए राजा जी का हो ऐसे मत करी कैसे कि सुनी सुनी लागल से नाच के कह सुनी सुनी लागल से जरिया गुलार के हो फूल सुनी लागल से जरिया पिया भइले गुलार के हो फूल सुनी लागल से जरिया अरे आई हो दादा भैया पिया के चोरी करबा आई हो दादा भैया पिया के चोरी करबा भीड़ भर के भीतर बा दिन भर के भीतर बा अरे